प्रीत कादी सब्जी बनावांगे फिर अज आहो चल यही बना ला तेरे वीर जी नूं तां चार नाल परौंठे पा दांगे ओह खा लैणगे उत्थे हुंडी किधर गया अज अपना पता नहीं किथे गया ओह शायद अज होली है ना ताई करके किधर गया होगा ओह जान मैं तेनूं कोई गल कहां प्रीति हां होर तां कोई है नहीं अपने आपां तेरे बाई जी नूं रंग लाईए हाँ ठीक है जो दो पेके करे हुंदे सी ना अस तो सारे जने रल के बलाई होली खेड़दे हुंदे सी जो तुम इत्थे आए हाँ कदे किसी ना होली भी नहीं खेड़े सही गल है इत्थे तो कम कार च जिंदगी निकल जाऊगी नहीं हाए भी नहीं चजदे अपने तो आंढ गुआंढ जा भी नहीं चजदा हैगा साडे तो इत्थे इन्ने चंगे सीगे की करिए हुण मेरी गल सुन प्रीत मैं दुकान ते जानी हां मैं रंग लैके आउनी हां आपां तेरे भाजी दे रंग लावांगे चल ठीक है चल चल मैं लैके आउनी हां तू सब्जी कट ठीक है यार टाइम भी बहुत हो गया चल मैं करता ना ला फिर काम ते चल देंगे दीदी ही नहीं हैगी दोहे पता नहीं किधर लग गई ओपाली ओपाली सब्जी भी छड़ के बच्चे पता नहीं किधर लग गई हां जी की हां जी ओ किधर मर गए दोए जनियां तुसी ओ किधरे भी नहीं सी इत्थी सी की दसो ओ तौलिया लिया के दे यार मैं नहाणागा जाना मैं ਓਏ ਦੱਜ ਵੀ ਜਾਉਂਗੀ ਛੋਟੀ ਛੁੱਟੀ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ ਇਹਦੇ ਹੋਲੀ ਕਰਕੇ ਤਿਹਾਰ ਕਰਕੇ ਓ ਮੇਰੀ ਸੁਣ ਲਾ ਗੱਲ ਆ ਕੀ ਕਰਨਾ ਹੋਲੀਆਂ ਹੋਲੀਆਂ ਦਾ ਚਾਰ ਪੈਸੇ ਕਮਾ ਹੈਪੀ ਹੋਲੀ ਤੇਰੇ ਥੱਪੜ ਮਾਰਨਾ ਮੈਂ ਸਵੇਰੇ ਸਵੇਰੇ ਮੂਡ ਖਰਾਬ ਕਰਕੇ ਰੱਖਤਾ ਲੱਗਦੀਆਂ ਹੋਲੀ ਦੀਆਂ ਕੰਮ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦੀਆਂ ਹੋਰ ਤੁਹਾਨੂੰ ਕੋਈ ਕੰਮ ਨਹੀਂ ਹੈਗਾ ਜਵਾਕਾਂ ਦੇ ਕੰਮ ਨੇ ਹੁਣ ਕੰਮ ਦੇ ਚੱਕਰ ਚ ਅਗਲੇ ਉਹਦੇ ਤਿਹਾਰ ਵੀ ਭੁੱਲ ਰਹੇ ਹੋ ਤੁਸੀਂ ਤਿਹਾਰ ਹੋਰ ਨੇ ਕੰਮ ਕਰੋ ਆਪਦਾ ਜਾਓ ਉਹ ਤੌਲੀਆ ਦੇ ਕਿੱਥੇ ਨਾਲੇ ਮੈਂ ਜਾਣਾਗਾ ਅਸੀਂ ਹੋਲੀ ਕੀ ਨਾਲ ਖੇਡੀ ਦੇ ਕਿ ਤੂੰ ਸਾਡੇ ਨਾਲ ਖੇਡ ਲੋ ਨਾ ਹੋਲੀ ਤੁਸੀਂ ਐਂ ਕਾ ਤੋਂ ਕਰਦੇ ਹੋ ਤੁਸੀਂ ਆ ਇੱਕ ਦੂਜੇ ਦੇ ਆਪ ਹੀ ਲਾ ਲਓ ਰੰਗ ਮੇਰੇ ਨਾਲ ਲਾਈਓ ਹੁਣ ਸਾਰਾ ਮੂਡ ਖਰਾਬ ਕਰਕੇ ਰੱਖਤਾ ਸਵੇਰੇ ਸਵੇਰੇ ਸਾਨੂੰ ਤਾਂ ਐ ਸੀਗਾ ਵੀ ਤੁਸੀਂ ਉਹ ਕਰੇ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਹੀ ਹੋਲੀ ਖੇਡਣੀ ਸੀ ਹੋਰ ਅਸੀਂ ਕਿਹਦੇ ਨਾਲ ਖੇਡਣੀ ਸੀ ਉਹ ਰਹਿਣ ਦੇ ਪੁੰਡੀ ਕਿੱਥੇ ਨਾਲੇ ਸਾਨੂੰ ਨਹੀਂ ਪਤਾ ਠੀਕ ਹੈ ਨਾ ਲਓ ਤੌਲੀਆ ਫੜਾ ਜਾ ਹੁਣ ਫੜਾਉਣੀ ਆ ਲੈ ਸਾਰਾ ਮੂਡ ਖਰਾਬ ਕਰਤਾ ਕਹਿੰਦੀ ਭਾਜੀ ਨਾਲ ਹੋਲੀ ਖੇਡ ਲਾਂਗੇ ਖੇਡ ਲਾ ਹੋਲੇ ਉਹਦੇ ਨਾਲ ਸੌਂਕ ਭੱਜ ਕੇ ਪੈ ਗਿਆ ਮੈਨੂੰ ਕੀ ਪਤਾ ਸੀ ਭਾਜੀ ਦਾ ਮੂਡ ਐਵੇਂ ਦਾ ਮਾੜੀ ਜਿਹੀ ਗੱਲ ਤੋਂ ਗੁੱਸੇ ਆਂਦਾ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਖੁਦ ਹੀ ਸਮਝਾਉਣਾ ਚਾਹੀਦਾ ਨਾ ਤਿਉਹਾਰ ਦਾ ਦਿਨ ਅੱਜ ਕੱਲ੍ਹ ਕੋਈ ਸਮਝਦਾ ਹੀ ਨਹੀਂ ਪ੍ਰੀਤੀ ਪਹਿਲਾਂ ਹੀ ਸੀ ਤਿਉਹਾਰਾਂ ਦਾ ਇੰਨਾ ਚਾਅ ਹੁੰਦਾ ਸੀ ਹੋਲੀ ਦਾ ਦੀਵਾਲੀ ਦਾ ਛੋਟੇ ਹੁੰਦੇ ਨਾ ਪਹਿਲੀ ਉਡੀਕ ਰਹਿੰਦੀ ਵੀ ਲੈ ਤਿਉਹਾਰ ਆਊਗਾ ਅੱਜ ਕੱਲ੍ਹ ਤਾਂ ਪਤਾ ਨਹੀਂ ਕਿਹਾ ਕੰਮ ਨਹੀਂ ਟੈਨਸ਼ਨ ਵਾਲੇ ਲੋਕ ਇੰਨੇ ਦੱਬੜੇ ਹੋਰ ਕਿਸੇ ਲਈ ਟਾਈਮ ਹੀ ਨਹੀਂ ਹੈਗਾ ਸਹੀ ਗੱਲ ਹੈ ਕਦੇ ਕਦੇ ਤਾਂ ਐਂ ਲੱਗਦਾ ਵਿਆਹ ਜਾ ਕਰਾ ਕੇ ਫਸ ਹੀ ਗਿਆ ਪਰ ਸੱਚੀ ਗੱਲ ਹੈ ਪਹਿਲਾਂ ਵਾਲੀ ਲਾਈਫ ਪਹਿਲਾਂ ਵਾਲੀ ਅਸੀਂ ਹਨਾ ਬਚਪਨ 'ਚ ਕਿੰਨੀ ਹੋਲੀ ਖੇਡਦੇ ਹੁੰਦੇ ਸੀ ਹੁਣ ਤਾਂ ਕੁਛ ਰਿਹਾ ਵੀ ਨਹੀਂ ਕੀ ਖੇਡ ਲਈਏ ਐਂ ਸੀਗਾ ਉਹ ਕੀ ਬੈਠੀਆਂ ਤੁਸੀਂ ਚੁਗਲੀਆਂ ਕਰੀ ਜਾਂਦੇ ਹੋ ਸਾਜੇ ਤੱਕ ਤੁਸੀਂ ਸਬਜ਼ੀ ਨਹੀਂ ਚੀਰੀ ਹੈਗੀ ਬਣਾਉਣੀ ਦਾ ਕੀ ਆ ਨਾ ਕੋਈ ਚਾਹ ਨਾ ਪਾਣੀ ਇਹ ਤਾਂ ਅਸੀਂ ਆਪਣੀ ਹੱਥਾਂ ਦੀ ਸਬਜ਼ੀ ਕੱਟ ਕੇ ਰੱਖਦੇ ਹਾਂ ਤੁਹਾਡੇ ਤਾਂ ਪਰੌਂਠੇ ਦੋ ਬਣਾਏ ਪਏ ਆ ਡੱਬੇ 'ਚ ਪਹਿਲਾਂ ਸਵੇਰ ਵਾਲੀ ਦਾ ਰੋਟੀ ਖਵਾ ਦੇ ਹੱਥ ਨਾਲ ਹੀ ਬਾਅਦ 'ਚੋਂ ਦੇਖ ਲਈ ਮੈਂ ਮੁੜ ਕੇ ਕੰਮ ਤੇ ਜਾਣਾ ਮੇਰੀ ਗੱਲ ਤਾਂ ਸੁਣੋ ਜੀ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਛੁੱਟੀਆਂ ਨੇ ਸੋਨੂੰ ਛੁੱਟੀਆਂ ਨਹੀਂ ਹੈਗੀਆਂ ਉਹ ਮੈਂ ਨਹੀਂ ਕਰਦਾ ਛੁੱਟੀ ਛੱਟੀ ਮੈਂ ਤਾਂ ਪੈਸਿਆਂ ਦਾ ਬੜਾ ਲਾਲਚੀ ਆਂਗਾ ਉਹ ਗੱਲ ਸੁਣ ਲੈ ਸੁਸਤਲ ਜੀ ਐਵੇਂ ਕੋਲੇ ਨਾ ਬੜਾ ਬੈਠਿਆ ਕਰ ਤੂੰ ਆਪਦਾ ਕੰਮ ਕਰ ਲਿਆ ਕਰ ਪਤਾ ਨਹੀਂ ਕੀ ਵੀਰੇ ਤੁਸੀਂ ਤਾਂ ਹੀ ਲੜੀ ਜਾਂਦੇ ਸੋਨੂੰ ਤਾਂ ਪਤਾ ਹੀ ਨਹੀਂ ਬੁੱਝ ਕੇ ਪਈ ਜਾਂਦੇ ਹੋ ਮੈਨੂੰ ਖੁਦ ਨਹੀਂ ਸੀ ਪਤਾ ਮੈਂ ਤਾਂ ਕਿ ਤੇਰੇ ਵੀਰੇ ਨਾਲ ਚਲੋ ਹੋਲੀ ਖੇਡਾਂਗੇ ਫਿਰ ਐਡੀ ਗੱਲ ਜੇ ਰੰਗ ਹੀ ਲਾਇਆ ਮੜਾ ਜੇ ਜਵਾਕੜੀ ਨੇ ਪਹਿਲੀ ਹੋਲੀ ਸੀ ਇਹਦੀ ਹੋਲੀ ਦੇ ਨਾਲੇ ਹੋਰ ਤੁਸੀਂ ਤਾਂ ਨਾ ਪਤਾ ਨਹੀਂ ਕਿਹੇ ਜੇ ਹੋ ਗਏ ਜਿਵੇਂ ਮੱਛੇ ਜੇ ਬੇਕਾਰ ਜੇ ਚੱਲ ਮੈਂ ਤਾਂ ਮੱਛੇ ਹੀ ਠੀਕ ਆ ਤੂੰ ਪਹਿਲਾਂ ਮੇਰੇ ਵਾਸਤੇ ਚਾਹ ਬਣਾ ਦੇ ਆ ਜਿਹੜਾ ਬਣਾਇਆ ਕੋਈ ਪਰੌਂਠਾ ਛਨੋਟਾ ਮੈਨੂੰ ਖਵਾ ਭੁੱਖ ਲੱਗ ਰਹੀ ਆ ਮੁੜ ਕੇ ਜਾਵਾਂ ਮੈਂ ਨਾ ਜਾਓ ਇੱਕ ਦਿਨ ਨਾਲ ਦੱਸ ਕੀ ਹੁੰਦਾ ਸੀਗਾ ਉਹ ਤੂੰ ਬਹਿ ਜਾ ਆਹੀ ਚਾਰ ਦਿਨ ਨੇ ਪੈਸੇ ਕਮਾਉਣ ਦੇ ਤੁਸੀਂ ਪੈਸੇ ਕਮਾ ਲਿਓ ਤੁਸੀਂ ਗਾਂ ਤੱਕ ਲੈ ਜਿਓ ਪੈਸੇ ਹੋਰ ਤਾਂ ਕੁਝ ਹੈ ਹੀ ਨਹੀਂ ਪੈਸੇ ਪੈਸੇ ਤੂੰ ਕਿੰਨੇ ਵਾਰੀ ਕਿਹਾ ਮੇਰੇ ਮੂਹਰੇ ਨਾ ਬੋਲਿਆ ਕਰ ਭੱਜ ਜਾ ਤੂੰ ਵੀ ਆ ਗਦਰ ਤੜਕੀ ਦਿਮਾਗ ਖਰਾਬ ਕਰਿਆ ਪਿਆ ਨਾਲੇ ਉਹ ਕੀ ਹੋ ਗਿਆ ਉਹ ਮੱਚਿਆ ਜਾਣਾ ਮੱਚਿਆ ਨਾ ਜਾਵਾਂ ਹੋਰ ਕੀ ਕਰਾਂ ਤੂੰ ਕਿੱਧਰੋਂ ਆਏਗਾ ਹੁਣ ਉਹ ਮੈਂ ਤਾਂ ਇੱਧਰ ਕੰਮ ਗਿਆ ਸੀ ਕੰਮ ਗਿਆ ਤੇ ਉਹ ਮੈਂ ਜਾਣਦਾ ਤੂੰ ਕਿਹੜੇ ਕੰਮ ਜਾਣਾ ਘਰੇ ਬਹਿ ਜਾ ਕਰ ਯਾਰ ਟਿਕ ਕੇ ਉਹ ਤੂੰ ਮੇਰੇ ਕੰਮਾਂ ਤੋਂ ਕੀ ਲੈਣਾ ਤੂੰ ਆਪਦਾ ਕੰਮ ਦੱਸ ਉਹ ਜਾ ਰਿਹਾ ਮੈਂ ਤਾਂ ਆਪਦੇ ਕੰਮ ਹੀ ਜਾ ਰਿਹਾਗਾ ਉਹ ਸਵੇਰੇ ਸਵੇਰੇ ਨਾ ਰੋਟੀ ਬਣਾ ਕੇ ਦੇਣ ਨਾ ਚਾਹ ਦੇਣ ਦਿਮਾਗ ਖਰਾਬ ਕਰ ਰੱਖਿਆ ਉਹਨਾਂ ਨੇ
बिना चाह पीते ही आ रहा मैं हूं घरों यही तो फिर सड़े बंदे नजारे टावर ना आई टावर ना चाहिए मेरा वीर आपका ख्याल रखा कर ठीक है रंग ला दी आती यार कि यह हूँ होली खेडन का टाइम है ना यही तो इन्होंने गल नहीं यार चल कोई ना तू बग जा कम से मेरी सुन ला गल जाके ना डंगर पानी पिया दी वो पा दूंगा मैं बड़ा कम प्रीति डब्बी ले अंदरों चक के हाँ ले आनी है भैने को पानी गर्म रखती और नहीं तो फिर कबेला कभी कोई तौदी मच पैंदी है कभी कोई तेवी और पानी सब्जी बन गई प्रीति हाँ भैने चाह तो बनानी पड़ी और कितों आया पंडे तू ओ मैं कितों आया चल बैठ मैं तेरे लिए चाह लूँ नहीं बड़ा ना सूट भी रंग नाल दे भर के मोबाइल दे होर दीप तो नहीं टक्करे पे तुम जानदे नु टक्करे जी और मुझे मुंह बनाई जांदा जी ओ तो होर ही है पता नहीं के हा जागा आज तेनु पता त्योहार है होली है ना अज होली खेडा गे रल मिल के तिने जाने होर के लड़के पा गया खेड आप समय तो हूं खेडा गी फिर ले प्रीति रोटी रोटी लिया दे भुंडी भुख लगी ले आराम कर ला तू भी मार दिया मिठे पोचे जे इन हस मुख फिर मैं पर जो ब्याही करा लें एक जनी मेरे ना इन ए नहीं पता भी मिठे पोचे नहीं चलते मेरे को चल आप रेस्ट कर यार दस मिनट बारहों थके आए हैं फिर मारे मांगे गेड़ा पिंड चेक का होली है नाले देखते रंग ढंग लोगों के ले तो रोटी खा ली हूं खा ली चलो ये रंग यार रंग रंग देख के ना चित जा खुशी आंदा मेरे दिमाग से कुछ चल रहा है तेरे भी कुंडी दी लाई है हां मैं भी आएंगे की करी जांदा हूं पै गया था भैया तू आए कर फिर अपन 2 मिनट वेट करते हैं माड़ा जहा सो जाते फेर लावे रंग सुते पे एक तीन चक एक चक दी सुता पे मेरी गल सुन प्रीति जब पे रंग लाया मंजा भी तो अपन ही धोना पेगा सही गल मैं ना ये सोच दिया आप मंजा चक के लाइन थे फर्श को चल आ जा ये कितना भारी है नहीं तो डुबड़ा सही गल है देखने से ये बोना ये लगता है तो किड्डा भारी है पता नहीं किट्टा खांदा चल कोई ना चक ले इनू तो पकड़ो नहीं होल आए हो चढ़ गया नहीं हाय हाय मेरी गल सुन तो चल वधिया खा के भुक्कड़ सुता रहा पता भी नहीं लगता नहीं तो कुछ सही गल नहीं मेरी गल सुन आप होली वाली पढ़ा से छेती कढ़ लिए सही गल
ਮਾਰ ਕੇ ਲਾ ਦੇ ਟਾਂਗੇ ਤੇ ਸਾਰੇ ਪਿੰਡ ਦੇ ਲੈਣੀ ਕਿੰਨਾ ਸੋਹਣਾ ਲੱਗਦਾ नहीं तो आए पे मैं मरिया पिया हूं डुपड़ा घट नशा लाडला जेठ हो गया अगे तक चाह ना पानी ना रोटी बस अज होली इस तरह रंग लाता हाँ जी सारा सत श्रीकाल हुने हुने तो साड़ी वीडियो देखी है जस्ट ही इंटरटेनमेंट लिए बनाई गई है बाकी हाँ जी जिम्मेवारियां हर एक होंदिया ने अजकल टेंशन ही इन हो चुकी है आप सारे त्यौहार भुल रहे बट सारे त्यौहार सैलीब्रेट करने चाहिए ने जिमें असी किया है तो कल होर हो वधिया होली मनावांगे है ना तो सारे साडे टीम वालों हैप्पी होली।